बैठ जा। कित जा है? आऊं हूँ। गुलाबो, ले, गंडा चूस ले। बस गंडे चुसाइए, न्यू ना कदे कोर्नेटो वाली आइसक्रीम भी खिला दूं। बावली, आइसक्रीम में के काटेगी? गामां वाली देसी आइसक्रीम चूस के देख ने। तू छोड़ इन बातां ने। तू न्यू बता, तन्ने अपने बाबू गेल्या अपने ब्याह की बात करी है कि ना? ना, इब्बे कोन्या करी। फेर के मैं दो बालकां की माँ बन लूंगी जब करेगा? बात सुन ले गुलाबो, जै को तेरे अर मेरे बीच में आ जा ना, मैं उसकी छाती पाड़ के खून पी जांगा। एक गंडा पाड़न में तो तेरी सांस फूलगी, छाती पाड़ेगा छोटे भीम। टैम आण तै पहले मैं अपने बाबू तै बात कर लूंगा, तू टेंशन मन्ना लेवे। छोड़ ना गुलाबो तू इन बातां ने, आजा दोनों सेल्फी लेवेंगे। जब भी मैं तेरी गेल्या को फोटो गेरूं ना, फेसबुक पे पूरे 17 लाइक आवे हैं। इनमें ते 15 फ्रेंड ते मेरे लाइक करे हैं। 17 में ते 15 तो तेरे फ्रेंड लाइक करे हैं, और दो तो फेक भी हो जाया करें। इसका मतलब मेरा कोई भी फ्रेंड नहीं, साले दोस्ती के नाम पे कलंक है। तू या फोटो ना गेरिए फेसबुक पे। देखिए के भुंडी आ रही। अरे गुलाबो, तू छो में मन्ना आवे, तू मेरे धोरे सी आ जा और मेरे कांधे पै हाथ धर ले, फेर लेवेंगे। कवे ते इसी ढाल है जणु कांधा नहीं, दुबई का बुर्ज खलीफा हो। धर ले ना गुलाबो। गोदी नहीं ठा लूं तने। ले खींच। देख, कितनी कसूती जोड़ी नहीं लागे है अपनी। दिखा। जोड़ी तो ठीक है, पर यो फोटो में अपने पाछे बुड्ढा कौन खड़ा है? दिखा। देख। ओ तेरी के। यू तो लखमी है। लखमी? लखमी कौन? लखमी मेरा बाबू। खड़्या हो। तने शर्म नहीं आती अड़े छोरियां गेल्या नैन मटक्का करती आणा? घरां चाल, तने घरां बताऊंगा। नालायक बेरोजगार, फिरे छोरियां ने खेतां में हंडाता। इब ओड मलंग हो लिया, न्यू नी किमे काम धंधा कर ले। बाबू, पहले ब्याह करूंगा, फिर काम धंधा करूंगा। आजकल के बालक इतने समझदार हो रहे सैं, पहला नौकरी करे सैं, पाछे ब्याह की सोचे सैं, अर तू बेरा ना के सै। बाबू, I am different. अरे कमीण, तू पैदा भी उल्टा होया था। तू औरां तै डिफरेंट तो सै ए, तेरी माँ ने उल्टा पैदा भी करया अर वो भी पूरा ना करया। बाबू, मैं खोटा सिक्का हूँ अर खोटा सिक्का टाइम पे काम आया करे। तेरी माँ तो मरगी, पर तन्ने छोड़गी मेरी छाती फूकण ने। बेरा ना तू कद मरेगा अर कद तेरे तै मेरा पांडा छूटेगा। बाबू, तू अपनी सोच, 5-7 साल का मेहमान रह रहा है अर मन्ने कहवे है। अरे कमीण, तू तो मेरे मरण की बाट देखे जा सै। बेरा ना तेरी माँ ने तू के खा के जाम्या था। बाबू, तू मेरी माँ ने कुछ खुआया भी करता अक नरना बासी राख्या करता, जब्बे तो मैं छोटा रह गया। देख ले, देख ले, इब भी जबान किसी तर तर चाले सै। न्यू नी बुढ़ापे में मेरी सेवा कर ले। अपने बाबू के बारे में किमे तो सोच ले। बाबू, मेरी उम्र ब्याह करवाण की है, तेरे बारे में के सोचूं? बाबू, मन्ने लागे तेरे टीबी होगी। चाल, डॉक्टर धोरे लेके चालूं। बाबू, तू इतने भीतर चाल, मेरा फोन आ गया, मैं बात करके आऊं हूँ। हेलो। हाँ बेबी। के बेबी? तने बात करी अपने बाबू तै अपने ब्याह की? कर लूंगा बेबी। देख ले, सोच ले, विचार ले, ना इस बेबी के बेबी, तने मामा मामा कह्या करेंगे। ना बेबी, इसी नौबत कोन्या आण दूं। मामा बणन तै मन्ने बॉर्डर लागे सै। सुण, इब तै मैं अपणे बाबू नै डॉक्टर धोरै लेके आ रह्या हूँ, फेर बात करेंगे। और लखमी ठीक सै? जमा ठीक ठाक सूं रसीली, तू सुणा। बीमार हो रहा था तू तो, झूठ बोल रहा है। छोरा भकाणा था, जा मारे। अच्छा। हाँ। बाबू, यू के सै? डॉक्टरनी नै तो छोड़ देंदा। बेटा, डॉक्टरनी तै मिल, या सै रसीली, मेरे कॉलेज की फ्रेंड। हम एक के क्लास में गैल्यां पढ़्या करते। लखमी, पढ़ण का टेम हमनै कड़ै लाग्या करता। कदे बंक, कदे फिल्म, कदे मातूराम की जलेबी, कमाल का टाइम था लखमी वो तो। साले टाइम की ये तो बेबे गुडरी है, ना तो यो गिंडू आपां दोनुआं का बेटा होता। बाबू, घणा खुश मन्या होवै, ना तो ये आंत बाहर आके पड़ेंगी। चाल इब घरां, बीपी बढ़ रहा तेरा। बेटा, मन्नै इनके टेस्ट कर लिए हैं, रिपोर्ट 3 दिन में आवैगी, 3 दिन पाछै ले जियो। बाय आंटी। बेटा, आंटी तो मत बोल, डॉक्टरनी ए कह दे। सुसरे कमीण, माँ भी तो कह सकै सै। चाल घरां, देख लिया तू आड़ै, मन्नै इसा लागै है तू आड़े तै ही हनीमून पे ले जाएगा। चाल। बाय। बाय। पापा। हाँ बेटा, बोल। मन्नै आप तै एक बात करणी है। बेटा, बात दो कर, मैं के बात करण का टोल काटूं सूं? पापा, मन्नै अपणी खातर एक छोरा देख राख्या सै। या तो बहुत बढ़िया बात बेटा, तन्नै तो मेरा काम आसान कर दिया। बाबू, हम दोनों आपस में बहुत घणा प्यार करां हां। ठीक सै बेटा, तड़कै उसनै मिलण खातर बुला ले। ठीक है पापा, मैं फोन करूँ हूँ धोरै। ठीक सै। राम राम जी। राम राम। अच्छा बेटा, यो सै वो? हाँ पापा, यो है वो। बैठ बेटा। हाँ बेटा, न्यू बता, तू मेरी बेटी गुलाबो तै ब्याह क्यों करणा चाहवै सै? मैं कड़ै करणा चाहूँ हूँ, इसा नै डंडा दे राख्या है। पापा, इसका कहण का मतलब यो सै अक यो ब्याह तो करणा चाहवै है, पर थोड़े टाइम बाद। पापा, मेरा फोन आ गया, मेरी फ्रेंड निक्की मार्केट में बाट देखण लाग रही है, मैं जाऊँ हूँ। तू अपणे पापा तै कद मिलवावैगा? मिलवा दूंगा, इब्बे उसकी नीयत ठीक कोन्या है। हैं? के मतलब? ओह, सॉरी, मेरा कहण का मतलब यू सै, इब्बे उसकी तबीयत ठीक कोन्या। ठीक सै तो, जब उसकी तबीयत ठीक हो जा, जब मिलवा दिए। ईब तो मेरे पाछे ठीक होगा बूढ़ा। ठीक है पापा जी। बाबू, मन्नै एक छोरी देख राखी है, तू मेरा ब्याह करवा दे ना। वाह बेटे वाह, तू प्रथा करवा के अपणे बड्डे भाई की ढाळा अपणी बहू नै लेके भाज गया, तो बुढ़ापे में मेरी रोटी कौण पोवैगा? पहल्यां रसीली गैला मैं अपणा ब्याह करूंगा, फेर तेरे ब्याह की सोचूंगा। बाबू, मैं अपणे बड्डे भाई की ढाळा कोन्या सूं, अर मैं तन्नै कित्ते नी छोड़ के जाऊं। वा छोरी भी मन्नै पसंद करै है, अर उसका बाबू तेरे तै मिलणा चाहवै सै। अरे एक तलाक ताईं ना जाऊं, बाबू तो रांडा सै अर तन्नै परथे की सूझै सै। ठीक सै, नी जांदा तो, पर ब्याह मैं उस्से छोरी गेल्या करूंगा। जै या बात सै नै, तो मेरी भी सुण ले। तेरे तै पहले मैं ब्याह रसीली गैल करूंगा। तेरा बाबू मेरे बाबू तै मिलणा चाहवै सै। फिर मिलवा दे, के दिक्कत सै? पर मेरा बाबू कोन्या मिलणा चाहंदा। क्यों? मेरे बाबू कै के छुआछूत की बीमारी सै, जो तेरा बाबू मिलणा ना चाहता? मेरे बाबू का दिल एक डॉक्टरनी पै आ रह्या है, अर पहल्यां नू कह है, मैं अपणा ब्याह करूंगा, फिर तू अपणे बारे में सोचिए। हे राम, इतना ठरकी बाप सै तेरा, फिर तो वो पक्का कोई ना कोई गुफा बणाए पावैगा। अरे ना, मेरा बाबू इसा ना सै। यो तेरा बाबू कुण सी शिलाजीत खावै है, जो इब बुढ़ापे में ब्याह की सोच रह्या? मुंह में दांत नी, पेट में आंत नी, चालेगा मोड़ बांध के। हाँ, बात तो तू सही कह है, पर इब मैं के करूं? नया बाप किसनै बणा के ल्याऊं? नया बाप? कबाड़े भाई, कोई कबाड़ बेच लो, खाली बोतल के कप गिलास ले लो, कबाड़े। देख, वो कबाड़ी आण लाग रह्या। चल, उसतै बात करांगे, आजा। चाल। कबाड़ के कप गिलास ले लो। और सुणा चौधरी साहब, काम धंधा ठीक चल रह्या सै? साहब, लॉकडाउन पाछै सारे काम तो ठप पड़े सैं। साहब नी, चौधरी साहब कहो। चौधरी साहब, लॉकडाउन पाछै इब इतना लोहा कित तै कट्ठा होता? इब तो खाली बोतल भी ना पांदी। हैं? लोहा? खाली बोतल? के मतलब? मैं समझ्या कोनी। पापा, लोहा पिंघळा के अलग अलग मटेरियल बणाया करै। हैं? के मतलब? तेरा बाबू लुहार सै के? ना पापा, किसी बात करो हो? इनका लोहा पिंघळा के सरिया बनाण का बिजनेस है, बहुत बड्डी फैक्ट्री है। हाँ पापा, फैक्ट्री सै अपणी। हाँ जी, हाँ जी, खाली बोतल और प्लास्टिक भी ले लिया करूं। नास करेगा यो। के बात, कबाड़ी का काम भी गेल करया करो के? ना पापा, ये कांच और प्लास्टिक भी पिंघळाया करें, बहुत बड्डा बिजनेस है इनका। हाँ जी, रीयूज करया करें। रिश्ते की बात तो कर ले। हाँ तो चौधरी साहब, रिश्ते की बात आगे बढ़ावां। चौधरी साहब, मेरी ओड़ तै तो हाँ सै, पर एक बात बताओ, थारी कोई मांग मूंग तो ना सै? ना, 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 म्हारी तो एक छोटी सी मांग सै। के? आपके घर में किमे लोहा लंगड़, प्लास्टिक अर प्लास्टिक की बोतल हो, वे तो जरूर दे दियो, ठीक रेट लगा दूंगा। दिखै है, यू कबाड़ी ब्याह कोन्या होण दे। चौधरी साहब, मैं दहेज के बारे में पूछूं था। ना पापा जी, म्हारी कोई डिमांड ना सै। गिंडू, तम बिजनेस मीटिंग खातर लेट तो नहीं हो रहे? हाँ, हाँ, फ्लाइट का टाइम तो हो रहा है। चल पापा जी। चौधरी साहब, इब ब्याह में सफेदी कराओ ना, किमे कबाड़ लिकड़ै उसनै इकट्ठा कर लियो। छोरा न्यू नहीं मान्नै, उसनै झूठी रिपोर्ट दिखा द्यूं, न्यू कह द्यूं मेरै कैंसर सै, फेर मेरी आखिरी इच्छा तो पूरी करेगा। बाबू, के पाया रिपोर्ट में? बेटे ना पूछै, तू सुण नहीं पावैगा। ठीक है बाबू, कोन्या पूछदा मैं। अरे सुण, सुण। ठीक सै बाबू, तू के हटै है, बता के मानेगा। ले, बता फिर। बेटे, मेरै कैंसर सै। हाँ? मैं इब घणे दिन का मेहमान ना सूं। बाबू, मैं तो पहले कहा करदा, पर तू ए नहीं मान्या। बेटे, तेरे बाबू का आखिरी टाइम आ रह्या सै, अर तू इब भी पंच मारै सै। के करूं बाबू, कंपनी आले पंच मांगै हैं। सुण बेटे, इब तू अपणे बाप की आखिरी इच्छा भी पूरी नहीं कर सकता। पागल ना सूं मैं, तेरी सेवा करूंगा। मन्नै 4 किल्ले नाम नहीं कराणे अपणे। अरे किल्ले तो आड़े रह जांगे, पर तन्नै और बाप नहीं पाणा। फेर बता बाबू, तेरी आखिरी इच्छा के सै? बेटे, इब मैं न्यू चाहूं सूं, तू ब्याह के बारे में सोच। बाबू, इब तू जाण आळा हो रह्या सै, इस माहौल में मैं ब्याह के बारे में के सोचूं? अरे मैं तेरे ब्याह की नहीं, अपणे ब्याह की कह रह्या हूँ। मरण तै पहले तू मेरा ब्याह तो करवा दे, कम तै कम या इच्छा तो पूरी कर दे। ठीक सै बाबू, या बात है ना, तो मैं तेरा ब्याह डॉक्टरनी गेल्या करवा के रहूंगा। कबाड़े, खाली बोतल के कप गिलास ले लो। कबाड़े, कबाड़े। चौधरी साहब, आप यो कबाड़ का सामान लिए कित हांडो सो? या तो मेरी रोजी रोटी सै, मैं तो यो ए काम करया करूं। भाई साहब, होश में सो के नहीं? उस दिन तो न्यू कह था मेरी लोहे की फैक्ट्री सै। साहब, उस दिन तो पीसे मिले थे ये सारी बात कहण के। पैसे मिले थे? इसका मतलब तू उस गिंडू का बाबू कोनी? ना साहब, मैं तो कबाड़ी सूं और रंडा सूं, मेरा तो इबे ब्याह भी ना होया सै। इसका मतलब वो गिंडू फ्रॉड सै। एक फ्रॉड गेल मैं अपणी गुलाबो का ब्याह ना करूं, छोरी नै कुआं में ना धकाऊं। बेटी गुलाबो। हाँ पापा। उस गिंडू धोरै फोन करकै न्यू पूछ, वो सै कित? होगा अपणे घरां, बूझणा के है इमें। चाल बेटा गुलाबो, मैं उसतै मिलणा चाहूं सूं। चलो पापा, जमाई तै मिलण की इतनी बेसब्री। जी तो इसा करै है, जुत्ती काढ के उस जमाई की बड़ी आली धुनाई कर द्यूं, धोखेबाज किते का। चाल बेटा, चाल, चाल लांगे। आ जाओ। देख रसीली, तू इब तक कुंवारी सै मेरे खातर, इब तै ब्याह की मान जा। बावळा सै लखमी, न्यू बता, इब म्हारी ब्याह की उम्र रह री सै, यो सारा गाम थू थू करैगा। इसी बात ना करया करते। देख ले बाबू, या भी तो तेरी उम्र की है, पर अपणी अपणी समझ का फर्क है। तू चुप रह उल्लू के पट्ठे। मेरे पे डांट मारण लाग रहा, उल्लू तो तू है। अरे गिंडू, यू कौन सै? या गुलाबो अपणे बाबू नै लेके उलाहणा लेके आई है। गुलाबो, तू ब्याह तै पहले आड़े क्यूकर? मेरा पापा तेरे तै फेटण की कह रहा था, उन्हें लेकर आ रही हूँ। रै गिंडू, तू मेरे तै मिलाण खातर नकली बाप बणा के ल्याया था? अरे निकम्मी औलाद, तन्नै मेरे तै अलावा और कौन बाप बणा लिया? बेटे गिंडू फंस गया। पापा, गिंडू तै नकली बाप बणाण की मन्नै ए कही थी, इसमें इसकी कोई गलती कोन्या। तू चुप रह गुलाबो। बेटा गिंडू, जै या बात थी, तो अपणे ओरिजिनल बाप नै ले जावै मिलाण नै, के दिक्कत थी? तू नकली बाप क्यां तै ले गया? मैं के करदा जी, मेरा बाबू तेरी गेल्या ब्याह करणा चाहवै था। Our new बोल्या, पहले मैं ब्याह करूंगा, फेर तेरे बारे में सोचूंगा। नू तै गुलाबो नै डंडा दे राख्या, अक अपणे बाप नै मेरे बाप तै मिला। बता, मैं के करूं? मैं तो दोनों पाटां के बीच में फंस गया। अर मन्नै जो भी करया है ना, गुलाबो के प्यार खातर करया है। जिसा बेटा, उसा ए बाप, साले दोनों के दोनों फ्रॉड। इसे घर में मैं अपणी छोरी नहीं ब्याह सकता। पापा, किसी बात करै है? मैं प्यार करूं हूँ गिंडू तै, अर इसके अलावा किसी और तै ब्याह ना करूं। चौधरी साहब, आप तो बहुत समझदार लागो सो। ठीक है, अर यो जो किमे होया है ना, हालात के कारण होया है। अर इब इन बाळकां नै न्यारे ना पाड़ो। हाँ पापा जी, मन्नै जो भी करया है ना, मैं उसकी माफी मांगू सूं। मान ल्यो, मैं ब्याह खातर मान भी जा, फेर यो इसका बाप भी तो घुड़चढ़ी की बाट देखै सै। इनकी तो जा रही सै इज्जत, इनके गेल म्हारे खानदान की भी बेइज्जती होवैगी। लखमी, चौधरी साहब ठीक कहवै सै या बात। देखे, इस बात के कारण दोनों खानदानां की माटी पलीट हो जाएगी। कती नी मानूं, एक तै लाख ती नी मानूं। जै यो भी अपणे बड्डे भाई की ढाळा अपणी बहू नै लेके विदेश भाज गया, तो बुढ़ापे में मेरा के होगा? बस बाबू, या ए बात है। एक बार मेरे ऊपर विश्वास करके देख। मैं कसम खाऊं हूँ, अक मैं इसके कहे तै कदे भी आपनै छोड़ के या इस घर नै छोड़ के नहीं जाऊंगी अर आपके खानदान की इज्जत का बट्टा नहीं लवाऊंगी। मैं बुढ़ापे में आपकी पूरी सेवा करूंगी, बस आप म्हारा ब्याह करवा दो। लखमी, इब तै मेरी गेल्या ब्याह करण की जिद नहीं करैगा? ना, कती नहीं करूं। चौधरी साहब, देख ल्यो, मान गया है। अर इब आप भी मान जाओ। चौधरी साहब, देखो आपकी छोरी कितनी समझदारी की बात कर रही सै। मैं आप आगे हाथ जोड़ू सूं, मेरी गलती की सजा इन बाळकां नै मत दो, इन्नै एक हो लेण दो। ठीक सै, जब थम सारे राजी सो, तो मैं थारी गेल सूं।